36 हो जाते हैं। तो अभी एखर बर 16 दिन समय। हाँ, हाँ। ठीक है, अब 16 दिन में फोन करके बताबो, पर अभी के तुमन ला हम घाटा ल नहीं बोहावन ना, आपो मत बोहो, जतका जले होही किराया भाड़ा के लिख देबो तुमन ला, अउ खा लो अउ जाओ। हाँ। अउ सुत जाओ। उन्हें सुतहू की बस हम व्यवस्था करो, हम बांट के सुताबो, हम दुख नहीं देवन। है नहीं का? संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। आज हमन बहुत खुश हन संगवारी हो, काबर के बड़ दिन बाद हमर मन के आज ब्लॉग वीडियो बनने वाला है। वो हमन ह कार्यक्रम में निकल गए हन, अउ अभी हन फिर हर दईहान में। तो आओ बंजारे जी से सुनथन। हाँ साहू जी, बोलिए। तो आज का कार्यक्रम कहाँ है, बताइए। आज कवर्धा साइड है, बता रहे थे हमारे संचालक महोदय। हाँ। और यहाँ दैहान में रक्तदान महादान शिविर लगा हुआ है। हाँ। तो वहीं पर है हम सब लोग। तो हमारा रक्तदान अभी कर रहे हैं, क्रांति भैया भी करिस हे, हमारे दोनों भाई भी करिस हे। अब एकर बाद जात हन हमन कार्यक्रम में। तो चलो संगवारी हो, मिलथन। महादान ये है, काबर की जिंदगी काकरो बचाना है तो रक्तदान होना जरूरी है, जागरूक होना आपका जरूरी है। काबर की ये रक्त, एक खून, एक बूंद खून काकरो जिंदगी ला बचाथे। तो आप जम्मो से निवेदन है कि रक्तदान करो। मैं रक्तदान करे हूँ और आपो मन रक्तदान करो। बस बहुत बहुत धन्यवाद। आओ दईहान में अगर जिन भी देखा तो लाइव के माध्यम से कि व्हाट्सएप के माध्यम से, इंस्टाग्राम के माध्यम से अगर देखा तो और जाना तो रक्तदान करे बर दईहान बांधा बाजार में आ जाओ। काबर के मोर गाँव है दईहान, लोक रंजनी दईहान, बांधा बाजार, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़। आप जम्मो झन ला सादर प्रणाम। बहुत बढ़िया। हमन ह आ गेन भागवत के घर में। अब ये भागवत के रूम हरे, अउ देखो भागवत के खैरपाट ला। अच्छा बन गे का? काली नहीं बने रहिसे। अब ये महेश्वरी उइके जी है। नमस्ते, जय जोहार संगवारी हो। अब ये बेलबेली टुरी है ना, जिहाँ जाबे तिहाँ आगू आगू में आत रहे। अउ ए गुड्डी है अभी नवा आटे, राग अनुराग के कलाकार हरे, का नाम है, मोहन नहीं पता है, लेकिन बढ़िया नाचथे। अउ भागवत कहाँ है महेश्वरी? ओ, पता नहीं, मतलब के करी तरफ। तो चलो जल्दी चलो, अउ संगवारी हो, हम मने दे अब निकलने ही वाला हन। कामे जाबो? तुम कामे जाओ, तुम जानो भैया। हमर मन सन कोई शिफ्ट हो जाओ। हाँ, अभी हमन जाबो छुरिया, छुरिया से जाबो, कौन गाँव जाबो नोनी? नहीं पता कौन सा गाँव है। पड़पोड़ी। राजा पड़पोड़ी। कवर्धा जिला कोती? हाँ। बेमेतरा ना? हाँ। त संगवारी हो, नमस्कार। अब मैं पूरा तैयार हो गए हूँ, ये दे, और अब जात हन शो बर। आज है शो कवर्धा के पास, और हमर कोमल भी आज ड्यूटी मोला दे दे हे कि मोहित भाई ते ब्लॉगिंग करत आबे करके। तो चलो, मोर गाड़ी भी तैयार हे दे, अब निकलथन शो के लिए। ठीक है, फिर वहीं मिलथन। कोमल भी ओतिन ले ब्लॉगिंग करत ही, मैं एतिन ले जात हूँ। संगवारी हो, इधर मैं निकल गए हूँ शो में जाए बर। ये हरे हमर गांव हैदलकोड़ो। मिलबो बहुत जल्दी शो के दौरान। और ये है हमर गांव के बहुत खूबसूरत नज़ारा। इवनिंग में और बहुत अच्छा लगता है। ये है पहाड़ी, देखो बहुत ज़बरदस्त लोकेशन है यहाँ पे, बहुत लंबा है ये पहाड़ी। ये रास्ता जाथे गंगा टोला और ये रास्ता जाही अपन ऑफिस छुरिया की तरफ। तो संगवारी हो, हम पहुंच गए हन हमर छुरिया के ऑफिस में और अभी हम निकलने वाला हन कार्यक्रम में। अच्छा, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आगमन हो गए संगवारी हो हमर मोहित मित्र जी के, मोहित येरू जी के। आगमन आगे होथे, अब गाड़ी तुरंत भीतरा। Because I am खाइंग to, this is a लाल वाला फर। ऑफिस में ताला लग गे संगवारी हो, हमर बस तैयार है जाए बर। अब हम भी चढ़ते हैं गाड़ी में। अरे मोला चघन देव गा। ये बंजारे जी चघ गे, पप्पू भैया चघ गे गाड़ी में, गुरुदेव चघ गे, हमर ड्राइवर भैया भी चढ़ गे, सबके सब। और इधर मोहित मित्र भी पिछुआ गए थे, वो भी चढ़ गए हैं। बोलो भक्त कर्मा माता की। ये देख, काकर मोबाइल गिर गे। तो हमर सफर शुरू हो गे संगवारी हो, ये दे। दशरथ छूट गे भैया, दशरथ छूट गे, दशरथ हा। अउ ये दे महेश्वरी हा तीजा जात हे। अउ देखो डुग्गू काला खात हे। ये है किंडर जॉय। हाँ? किंडर जॉय बोलथे एला। Kinder Joy? हाँ। Kinder Joy. और मोहित मित्र जी। सब झन हाय हेलो करो इसमें कैमरा तरफ देख के। तो चलो संगवारी हो, बड़ दिन के बाद में हमन आ हन, बड़ दिन के बाद में मिले हन एदे। अब कार्यक्रम में सीधा दिखबो अब। शुरू हो गे संगवारी हो हमर आज के कार्यक्रम के ये सफर और निकल गए हन हमन हा बेमेतरा जिला जाए बर। मौसम खराब हे पप्पू भैया, तुम्हर कोती मौसम कइसे? कइसे का? अउ कोती तुम्हर मौसम पूरा खराब लगत हे। अउ शायद तुम्हर कोती मौसम कइसे? हमर कोती मौसम खराब हे का? अभी जात हन तब कोती मौसम कइसे रहिथे। तो निकल गए ना हमन चिरपे मेटा नगा, राजा पड़कोड़ी। किसान मेटा। हाँ? किसान मेटा। अउ गुरुदेव अभी बेहद कपड़ा के एखर ये चलत हे, का कहते, सीजन। अकराज कपड़ा खिलत हे। अउ बंजारे के दनादन लकड़ी कटाई चलत हे। अउ तोर का बुता चलत हे भैया, बाजा बजाई? अब बाजा बजाई बिहाव में। हाँ, मोरो सेम टू सेम। अउ ते बता भाई, का कहते पायल? अभी हमन ह सब अपन अपन काम में बिजी हैं, जैसे कि गुरुदेव कपड़ा सिले में बिजी है, मैं बाजा बजाई में बिजी हूँ, पप्पू लोग बाजा बजाई में, बंजारे लकड़ी कटाई में, तो ते काम में बिजी है सभी? घर में का काम करते हैं? हाँ, बता। हाँ? उल्लू बना चले जी, इसने 23,000 का चावल खरीद लिए हम लोग। अरे दादा रे। और एक कट्टन मोटा, पतला वाले दिखा दीजिए और बाकी पूरा मोटा। ठग दिस तुमन ला। त हमर टाइप के गांव करते हो नहीं, गांव के तुमन ला कोई नहीं ठग सकती। तो उसके बाद उसको फिर पकड़े, वाह, भागी तो अगर पीछे पकड़ के नहीं तो रंगपुर मार्केट में उसके बाद पैसा बाकी है। हाँ। चल अब गाना गाबे ना, तोर मोबाइल में बना बोला। मोर दिल ला कुछ भावे नहीं। तोरे बिन चैन नइ आवे साजन, मैं का करौं, मैं का करौं, मैं का करौं, तोरे बिन चैन नइ आवे सजनी, मैं का करौं। त संगवारी हो, अभी हमन ह रुके हन खैरागढ़ में, नाश्ता करबो कहिके। खैरागढ़ के सबसे बेस्ट मोमोज सेंटर, वो देख, गौरी मोमोज सेंटर। कहाँ? गौरी। अच्छा, जूम करन दे, ये गौरी मोमोज सेंटर। बहुत बेहतरीन मोमोज बनाथे वहाँ, चाइनीज पकौड़ा भी अच्छा मिलथे। और अगर पानी पूरी खाना है और, हाँ, का बोलते हैं, भेल, भेल, हाँ, हाँ। खस्ता भेल, भेल, तो ये है बालाजी। बालाजी धाम। बालाजी, ये गजब की पानी पूरी। चला मैं बोल। अब एकर के आसपास मोला बिसलरी बाटल लेना है, बिसलरी बाटल। बिसलरी बाटल बाद में लेंगे, चला। ये खैरागढ़ के सबसे फेमस मोमोज सेंटर में आहन हमन हा मोहित मित्र के साथ में। मोमोज खाए ला आहन, अब मौसम इतना खराब है कि पूछ मत, मोमोज तो तोप के धरे हैं। इसको ना, इसको ना इधर बगल में ले आ। चलो, मौसम बहुत बुरी तरह से खराब है संगवारी हो। का नाम है तोर जी? नाम बताओ ना। प्रिंस। प्रिंस। और ये गौरी मोमो सेंटर खैरागढ़। चलो, एकरा ओधम खाना हे हमन ला। मौसम बहुत बुरी तरह से खराब हे। बंद करो, बंद करो कैमरा। तो संगवारी हो, इतना दबा के पानी गिरत हे कि पूछो मत, पूरा पूरा बस में पानी चुवत हे। तुहरो कोती चुवत हे का? ओ देख, पूरा बस में पूरा पानी भर गे संगवारी, इतना दबा के पानी गिरत हे, बुरी तरह से पानी। काकर काकर सीट में पानी चुवत हे? ए देखो, अरे दादा, मोर मुड़ी में चुवत हे। देखो संगवारी हो, हमर ढलाई वाले हरे, ते मन सब ढलाई करके वापस जात हे। कते करा? ओ नो, सही में चुवत हे वहाँ दे। पूरा सीट भींगे का? देख, बाहर कहीं नहीं दिखत हे। तुम्हारा तो ठीक है ठाक है यार, तुम्हारा तो सूखा है। दशरथ के छिटका का, दशरथ के होंठ गिल्ला है। रोड नहीं दिखत हे, रोड। जी पार मारत हे, जी पार। तुमन कैसे बहरी कोती आगे हो? ये अपन अपन सीट में बैठो ना, काबर खाली हो? चलो पानी वाले गाना गाओ, पानी वाले गाना। भीगे अंग अंग गोरा। बिजली चमकत हे। गरजत हे। अउ का गरजत हे सही के। गाड़ी कोई कर रोको यार, गाड़ी, इतना तेज बारिश आवत हे, रास्ता भी एको कन नहीं दिखत हे। तो हमन ला एकर बीच में भी आराम करना है, इतना बारिश में हमन हा। देखो संगवारी हो, रास्ता में बड़े जन पेड़ गिर गए हे दे, गाड़ी मन आवत जात हे, लेकिन इतना तेज हवा तूफान चले अभी। रठा पेड़ हे रे। हाव। अउ एक कोती पायल घलो गबर गबर कला खाते हुए जात हे। बड़े बड़े करा गिरे हे, इतना बड़े बड़े करा गिरे हे कि पूछो मत। आ बड़े बड़े करा, यहाँ बड़े बड़े करा। अउ डुग्गू सूत गे रहिते हे। मोर फाड़ दे, इतना। करा आत हे। तो संगवारी हो, आज हमन पहुंच गए हन चिचानमेटा, विकासखंड साजा, जिला बेमेतरा, छत्तीसगढ़ में। और यहाँ बहुत पानी गिरे हे संगवारी हो, मौसम तो हम बता रहे हैं ना, बहुत खराब है ऐसे करके। तो बंजारे जी, बताइए आज के मौसम के बारे में, कार्यक्रम का क्या हाल चाल? मौसम तो बहुत तबाही टाइप के पानी गिरे भाई, और रात रात इतना पेड़ गिरे, इतना पेड़ गिरे है, कम से कम ना 15-20 ठन तो हमन देखे छन पेड़। अब अंदाजा लगा सकते हो कि कितना जोर से तूफान आ रही है। चल, फिलहाल चढ़थन बस में। अब इनको पूछिए। किनको पूछे? इनको पूछे, पायल को, कितना पानी गिरा है, कितना पेड़ गिरा है। वो उसको इतना सारा पेड़ गिरा है, कम से कम 100-200 गिरा होगा। हाँ। गिरे हैं, गिरे हैं, गिरे हैं भैया, गिरे हैं, हम बता रहे हैं आपको। कार्यक्रम होगा कि नहीं होगा, इसके बारे में डिस्कस करने के लिए हम कुछ सियान लोग बुलाए हैं ओकरा चौक में, तो वहाँ जाथन संगवारी हो, तो देखथन चौक में का चर्चा होथे तेला। 16 दिन समय। हाँ, हाँ। ठीक है, अब 16 दिन में फोन करके बताबो, पर अभी के तुमन ला हम घाटा ल नहीं बोहावन ना, आपो मत बोहो, जतका जले होही किराया भाड़ा के लिख देबो तुमन ला, अउ खा लो अउ जाओ। हाँ। अउ सुत जाओ। उन्हें सुतहू की बस हम व्यवस्था करो, हम बांट के सुताबो, हम दुख नहीं देवन। है नहीं का? लाइट भी नहीं है, का करते? 5, 6, 7 को भी लगा सकते हो, 5 को भी लगा सकते हो। दो बस डेट दे रही हूँ मैं, जाओ बोलो वहाँ जाके। उस डेट में मैं आऊँगी। उस डेट में भैया। अभी चालू होइसे। खाना खाए ला हो गया। आई सु, हम दोनों जन खाना खाए ला हन यहाँ। ये तो देखो संगवारी हो, पाल पर्दा मन के पूरा सत्यानाश हो गया। मौसम इतना बुरी तरह से हवा तूफान चलिस यहाँ कि अंत में कार्यक्रम ला कैंसिल करना पड़ गए। कैंसिल होए के बाद में हमन खाना वाना खा हन। अब फिर लाइन ह गोल हो गए। खाना वाना धन तो हमन खा डरेन। कैसे संदीप, का नाम है यार तोर? दीपक। हाँ।